संगवारी हो, अभी हमन जात हन बोर्रा गुफा देखे बर। पहुंच गे हन, आगे में जस्ट मेला टाइप के भरा हे। ये हमन हन आगे, अउ ग्रुप वाला मन हे, पीछे भी हे, तो देखथन आगे। संगवारी हो, हमन ह पहुंच गे हन बोर्रा गुफा। ये विशाखापट्टनम से 90 किलोमीटर के दूरी पे स्थित हे। अउ संगवारी हो, ये ह अरकू वैली के आनंदगिरी के पहाड़ी पे स्थित हे। तो वीडियो ल देखो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। संगवारी हो, ये साइड कार्तिका झरना हे, जो एकदम कठिनाई वाला रास्ता पे स्थित हे। अब एदे हमन टिकट कटवा डरे हन, एक आदमी के 70 रुपया लगे हे। ये चार आदमी के टिकट हे। अभी जात हन बोर्रा गुफा देखे ला। उतरत हन। उतरत हन। हम लोग जा रहे हैं अभी बोर्रा। बोर्रा गुफा देखे जात हन अभी सब। संगवारी हो, ये हरे बोर्रा गुफा। देखत हो कतना सुंदर हे अउ कतना विशाल हे। भारत के सबसे बड़े गुफा माने गे हे। एकर जो गहराई हे 80 से 90 मीटर लगभग हे। ये देखत हो नंदी महाराज हे, तरफ से नीचे जाए जाथे। संगवारी हो, बोर्रा के अर्थ होथे छेद होथे। गुफा में एक बड़े से छेद हे, ओकर नाम से ए गुफा के नाम बोर्रा गुफा रखे गे हे। संगवारी हो, कथा के आधार पे बताए जाथे कि चरवाहा मन गाय चराए ल आथे, तो एक गाय हा ये जो गुफा हे ओकर ऊपर के छेद से नीचे गिर जाथे। तो उही दिन ये चरवाहा मन हा एकर खोज करे गिस हे अउ एकर अंदर जो नदी, जो धारा प्रवेश करथे, ओला गोस्थांदी नदी कहे जाथे, जेकर अर्थ होथे गाय के थन। अउ संगवारी हो, गुफा के अंदर जाबो, देखबो, ऊपर में एक छेद हे, जेला इहाँ के स्थानीय भाषा में बोर्रा कहे जाथे। ओकर नाम से गुफा के नाम बोर्रा गुफा नाम धरे गिस हे। यदि ए तरफ से नीचे जाबो संगवारी हो, बहुत गहरा हे अउ अंदर अंधेला हे, जेकर अच्छा से व्यवस्था दिखाए बर पर्यटक मन ला बहुत सारा लाइट के व्यवस्था करे गे हे। ये देखत हो संगवारी हो, कतना विशालकाय गुफा हे। ये सबसे ऊपर हवे अउ ये दिखत हे छेद, उही ला बोर्रा कहे जाथे, जेकर से हवा प्रकाश सब नीचे आथे। संगवारी हो, देखत हो साइड में हमन ला हाथी जैसे दिखत हे, अउ ये जो पत्थर ला देखत हन, ये पत्थर नहीं हो संगवारी हो, ये चूना हरे, चूना के जमाव बने हे, अउ ये दे हाथी जैसे आकृति हमन ला दिखत हे। संगवारी हो, हमन ये गुफा के सबसे ऊपर में स्थित हन। एकर बाद अउ हमन ला आगे से ये दे अंदर साइड जाना हे, जिहाँ लाइट वाइट जलत हे। संगवारी हो, इहाँ जब जल के जो प्रवाह आथे या ऊपर से टपकथे, तो हम ऐसे ऐसे संरचना चूना के जो मिट्टी से बनथे, ओला जलशिला कथे, ओला भी देखबो। अउ ये नीचे जात हन संगवारी हो। संगवारी हो, बोर्रा गुफा के अंदर हमन ला अनेक शिवलिंग देखे ल मिल जही, बैठे हुए हाथी देखे ल मिल जही, भागत घोड़ा देखे ल मिल जही। अउ एम भुट्टा जैसे आकृति हे, मनुष्य के दिमाग आकृति हे, या हमन ला बहुत ही सुंदर सुंदर इहाँ जलशिला देखे ल मिल जही संगवारी हो। देखत हो, लोहा के सीढ़िया बनाए गे हे, जेकर से नीचे जा सकथन अउ ऊपर भी चढ़े के व्यवस्था करे गे हे। बहुत ही सुंदर लाइट के व्यवस्था करे गे हे संगवारी हो। ये ह जो बहुत गहरा हे, ये 80 से 90 मीटर गहरा हे। अउ ये देखत हो, ऊपर से लेकर नीचे तक कतना सुंदर दिखाई देथे अउ बहुत विशालकाय हे। इहाँ अंदर में आबे त अइसे लगथे कि हम मन ह अलग दुनिया में आ गे हन संगवारी हो। संगवारी हो, एक बार अगर विशाखापट्टनम आत हो तो इहाँ आके जरूर दर्शन करो, देखो इहाँ ला, बहुत ही सुंदर जगह हे। अभी जैसे हम मन आए हन तो टिकट लगिस हे, लेकिन अगर शिवरात्रि के दिन आहू तो टिकट बिल्कुल फ्री रथे करके बतात रहिस संगवारी हो। देखत हो, वो जो गुफा के जो छेद हे, वहाँ से हवा प्रकाश वगैरह आत हे। अउ संगवारी हो, ए तरफ से हम मन आए हन अउ ऐसे घूमत घूमत करके इहाँ तक आए हन। संगवारी हो, एकर अंदर सीता के शयन कक्ष अउ स्नान कक्ष भी देखे ल मिल जही, जिहाँ के पानी ह हमेशा पीला रथे करके बतात रहिस हे। कहे जाथे कि सीता इहाँ हल्दी से स्नान करे हे, लेकिन एकर वैज्ञानिक प्रमाण के आधार पे बताया जाथे कि इहाँ सल्फर धातु के उपस्थिति हे, जेकर कारण से पानी पीला होथे। देखत हो, ये बहुत गहरा हे, एकर अंदर तरफ जाथे अउ ये तरफ से ऊपर जाथे। तो अभी देखत हो, ऊपर तरफ से ऐसे टाइप के दिखथे। एकर बाद वो तरफ से आदमी आथे अउ ओकर बाद हम मन ह नीचे तरफ भी जाबो। जितना हो सके दिखाए के प्रयास करत हूँ संगवारी हो, देखत रहो वीडियो ला। संगवारी हो, देखत हो, एकदम सकरा रास्ता हे अउ एकदम चूना पत्थर से जो परत जम गे हे, अच्छा अच्छा आकृति बन गे हे। ये तरफ से नदी के धारा बहात होही, जैसे बरसात टाइम लगत होही तो। अउ कहे जाथे संगवारी हो कि ये ह गोस्थांदी नदी के उद्गम स्थल हवे, यहीं से निकले हे। बताथे कि ऊपर में गाय के थन जैसे संरचना हे, जेकर से पानी टपकत रथे अउ नीचे शिवलिंग जैसे आकृति हे, जेकर सेती ए नदी के नाम गोस्थांदी नदी पड़े गे हे। संगवारी हो, ये ह ऐसे जो गुफा बने में लाखों साल लग जथे, हजारों लाखों साल लग जथे संगवारी हो। तो ऐसे चीज जो प्राकृतिक चीज हमन ला देखे ला अउ कहीं नहीं मिलही। एकर अंदर घुसू तो एक अलग आनंद के अनुभूति होही। देखत हो कतना सुंदर हे, कतना गहरा हे, ऊपर तक देखो एकदम। अउ ये एकर ऊपर पहाड़ हे, बाहर से देखू तो एकदम पहाड़ जैसे लगही, लेकिन एती अंदर घुस के आहू तो हमन ला गुफा दिखथे। ये भारत के सबसे बड़े गुफा हे संगवारी हो। अउ ये दे लास्ट छोर कोती पहुंच गेन हमन हा। देखत हो एकदम मस्त चूना के पत्थर से बने हे आकृति मन हा, बहुत सुंदर लगिस हे। विशाखापट्टनम घूमे हन तो एला अगर नहीं देखतेन तो हमर घुमाई हा व्यर्थ चले जातिस। बहुत ही सुंदर लगिस हमन ला ये गुफा हा। संगवारी हो, एकर अंदर रंग बिरंग प्रकार के लाइट लगाए गे हे, जैसे लाल, हरा, पीला देखत हो, जेकर से एकर अंदर की खूबसूरती हे वो बहुत ही अधिक बढ़ जथे। अउ देखत हो फोटोग्राफर मन भी हे, जे इहाँ मतलब फोटो खींच के आप मन ला दे सकथे अच्छा क्वालिटी में। ऐसे हमर में तो मोबाइल जो कैमरा हे ओकर से अंधेला अंधेला दिखत हे। संगवारी हो, ये लास्ट छोर हरे, अउ एकर ऊपर में भी पानी टपकत हे, आवाज तो आत हे, देखात हो मेहा, ये दे पानी टपकत हे ऊपर से, अउ नीचे पानी भी भरे हे, जेकर से अंदर में काय होत पता नहीं चलत हे। ये लास्ट छोर हे, एकर बाद हमन ला अब बाहर निकलना हे संगवारी हो, तो अब बाहर तरफ जात हन। कका हे, अब जात हन वापस हमन हा। चल गा, मजा आइस? एक नंबर। हाँ? मजा आइस फुल। मजा आइस हे। एकदम नेचुरल जगह हे देखे बर। हमन वापस जात हन। कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। संगवारी हो, अभी घर जात हन। कका पीछू आ गए हे, चल जी। बहुत मजा आइस, बहुत जबरदस्त हे गुफा। थक गेन, पूरा अंदर तक हे, चढ़ना हे हमन ला ऊपर तक। ये नदी घुस के यहाँ पर, पानी घुस के यहाँ पर पूरा निकल गया। निकल के देखो तो महादेव जैसे लगत हे, ऊपर जाना हे। देखो तो जबरदस्त हे। अब बाहर जात हन। संगवारी हो, यहाँ से अब ट्रेन चढ़बो विशाखापट्टनम बर। टिकट तो कटवा डले हे, ट्रेन के इंतजार हे। फिर विशाखापट्टनम जाना हे। अंदर बोर्रा गुहलू रेलवे स्टेशन हे, रेल के इंतजार हे। ए पटेल, ए पटेल, सुन ना, वो करोड़ों रुपया के संपत्ति रेलवे के पड़े, देख। भसका वाला।